ए जी का हो? अरे बाप रे, इतना गर्मी लगत बा पूरा शरीर ये पक गइल बा। एगो बात कही। अरे तो आंगनबाड़ी का पाउडरवा खत्म होल का? सुना ना, एगो बात सुन ला। सुनावा। सूट सलवार रजाऊ साड़ी चुभे ना कमरिया में। सुनो तानी ना? हाँ सुना था। सूट सलवार रजाऊ साड़ी चुभेला कमरिया में, लेला में कसी मजा दी।